कुनरी शहर के नौजवान कलमकार हनीफ चांडिया जो खूबसूरत इंतखाब। सिंध धरती के भलोड़ शायर रज़ा अली चांडिया जो खूबसूरत नज़म। हित बागी कई जवान आइन सर मोड़ कई नादान आइन। हित बागी कई जवान आइन सर मोड़ कई नादान आइन। जेको बणियो सच जो साथी तंहिंखे ॾिनी वई आहे फाई। की मोह ॾिजे बोतानन के केर तीर हणे शैतानन के कतलाम थियो इंसानन जो ऐं शीस झुकियो भगवानन जो। के हिचकी हिकड़ी मस हई के साई हिकड़ी मस खई। अची देरा लगा दरगाहन ते ऐं पहरा लगा ओतारन ते। अची ताक खुलिया शैतानन जा मरवानन जा गुमराहन जा। वाहण वाहण शहर शहर में सर मोड़ दुदन के फायूं ॾिनियूं। पटकन जे वरन के बायूं ॾिनियूं। घर घर लहू सां वेतला हर मोड़ ते अॾियल मक्तला। को मारो हितां लॾींदो वियो को सांगी सिंध छॾींदो वियो। सभु होशू हेमो मारिया विया धरती जा कलेजा ॿारिया विया। तो बिन अॻियां ई ताणिया विया कुछ राणा विया कुछ वाणिया विया। हू विड़दे सूली चढ़ंदा विया ऐं देस जी तस्बी पढ़ंदा विया। वर हांग थियो सिंध उजड़ी वई ही भूह भलारी बिगड़ी वई। स्कूल वया ओताकूं थी वियूं पीलियूं सभई बाखूं थी। हित कापी कल्चर कायम थियो गद्दारन जो। अची टाइम वियो हित सीस झुकिया इन हीणन जा ऐं ताज झलिया कमीणन जा। चरबट राजा वारी नगरी मीरन पीरन वारी नगरी ऐं हुकूमत थी वई जण कंजरी। शाह इनायत मारियो वियो मखदूम बिलावल मारियो वियो। सूर हलियो वियो गोरन सां ऐं साथ हलियो वियो चोरन सां। हाणे ॾाहिर वारी सिंध न आ हाणे सामी वारी सिंध न आ। साम्राज सॼो आ जोड़ियो वियो हथ साण वतन खे ॿोड़ियो वियो। चच वारी सिंध खे टोड़ियो वियो ॿुध वारी सिंध खे ॿोड़ियो वियो ऐं ॿुध वारी सिंध खे ॿोड़ियो वियो।